इंजीनियरिंग कॉलेज खोले, परदेसिया मन के तिहां निकले लइका मन, सरकारी हमर स्कूल अउ महाविद्यालय से निकले लइका मन, जेन मन हा इहां नौकरी करे के लायक नहीं है, एमन कौन सा शिक्षा देवत हे? लायक काबर नहीं है 13-14 साल के शासन काल में? ये काकर गलती है? अउ वैसे भी हमर लइका मन हा बहुत पढ़े लिखे हैं, बहुत प्रशिक्षित है, इहां से बाहर ले लान करके नौकरी करवाए के जरूरत नहीं है। हमर लइका मन हा इहां डॉक्टरी करही तो ओला झोला छाप डॉक्टर कथे, हमर लइका मन हा इंजीनियर बनही तो ओमन ला गधा इंजीनियर कथे। का एमन बाहर ले लान करके बहुत बड़े बड़े वैज्ञानिक लानत हे नान नान लइका मन ला पढ़ाए बर? का 12वीं 10वीं पढ़इया लइका हमर मन के नहीं? सब हमर मन तीर हे, लेकिन ये जानबूझ के कि अगर छत्तीसगढ़िया लइका मन ह नौकरी में आही तो पैसा वाला बनही, अउ पैसा वाला बनही तेकर मन के ताकत बनही, छत्तीसगढ़ियावाद स्थापित होही, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज स्थापित होही। ये बात मन अच्छा जानत हे। एकर सेती षड्यंत्र के तहत एमन हर जगह में आउटसोर्सिंग करके परदेसियावाद स्थापित करना चाहत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, चाहे राजिम में कुंभ में नंगरा साधु मन ला नहवाए के बात होवय, चाहे हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के भाषा के मामला होवय, चाहे छत्तीसगढ़ में नौकरी पानी के व्यवसाय के मामला होवय, हर जगह में छत्तीसगढ़िया मन ला स्थापित करे के जिम्मेदारी छत्तीसगढ़िया क्रांति सेना ले हे। अउ यदि एमन कोनो भी रोड़ा अटकाही, कोनो प्रकार के भी एमन साजिश करे के कोशिश करही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना एकर मन के मुड़ ला फोड़ही, आगी लगाही अउ नेस्त नाबूद करही परदेसिया मन ला छत्तीसगढ़ से। ये आंदोलन आज ही तक सीमित रहेगा कि आगे और क्या? आज एक दिवसीय आंदोलन हे। आज ओमन ला चेतावनी दे बर ये आंदोलन रखे गे। अगर कहूं नहीं चेतही, चाहे वो भारतीय जनता पार्टी के सरकार होवय, चाहे अभी परदेसिया मन ला समर्थन करने वाला सत्यनारायण शर्मा कांग्रेस के बात हे। अभी सदानंद शाही के विश्वविद्यालय में कुलपति बनाए रहिस हे, तेला छत्तीसगढ़िया क्रांति सेना पुरजोर विरोध करिस। तो कांग्रेस ह, सत्यनारायण शर्मा ह जा करके बैठ के ओकर समर्थन करत हे। मैं पूछना चाहत हूँ आप चैनल के माध्यम से, का ओकर ममा दाई हे, ममा दाई के लइका हे, ओकर कका दाई के लइका हे, परदेसिया परदेसिया के भाई हे? डीएनए टेस्ट होना चाहिए सदानंद शाही अउ सत्यनारायण शर्मा के, एकर में कहीं अवैध संबंध तो नहीं है। एमन ह अइसने करत हे, अउ चाहे कांग्रेस हो, भाजपा हो, जोगी कांग्रेस हो, कोनो भी हो, कोनो भी राजनीतिक दल आने वाला समय में कोनो भी परदेसिया टिकट देही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना वो परदेसिया मन ला हरवाए के काम करही। अउ आज एक दिवसीय धरना हे, चेतावनी धरना हे। अगर नहीं चेतही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संस्कार में धरना नहीं है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना मैदान में खड़ा होकर के लौठी बजाए के काम करथे। अगर सरकार कहूँ नहीं चेतही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जतका भी हमर सेनानी भाई हे, नौजवान संगवारी मन हे, सब अपन अपन हाथ में तेल प्याज तेंदू के लौड़ी धरही अउ ये सरकार के बैंड बजाए के काम करही, माथा फोरे के काम। अमित बघेल, प्रदेश अध्यक्ष, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। आप संत जी राजिम से आए हैं, दीवान जी के जगह में आपका वो तिलक हुआ है वहाँ। अब आप हैं पवन दीवान जी और हम लोग वही राजिम की। हाँ, जी, जी। राजिम में का होवत हे, ओकर पूरा स्वामी दिखता है। नंगरा साधु मन ला लान लान के परदेसिया मन ला वो आश्रम में स्थापित करना चाहते हैं यूपी बिहार से। हाँ, मैं आया हूँ राजिम से। आउटसोर्सिंग, ये जो आउटसोर्सिंग के चलत है, ये तो सरकारें बने हैं आउटसोर्सिंग। वास्तव में क्या बात है? क्या मुख्यमंत्री जो है आउटसोर्सिंग का है, मंत्री मन जो सब। अब आज आउटसोर्सिंग से जो बाहर की शिक्षा नहीं हराना चाहते, एक बात का प्रमाण है कि छत्तीसगढ़ के शिक्षा पद्धति लचर है, नाकाम है। अब इतने दिनों में आते एक दिन हो गए हैं, कई ठन 10th पढ़ाने वाला मास्टर पैदा नहीं है, 11th पढ़ाने वाला मास्टर पैदा नहीं है, मैट्रिक पढ़ाने वाला पैदा नहीं है। ये है। और छत्तीसगढ़ की सेना है, सेना बड़ा इस अवस्था में भी, देश में भी मैं प्रेरित हूँ, मैं चाहता हूँ कि इसमें कुछ अपना अंतिम समय लगा के नहीं, धर्म ऐसा कोई भीतर बाहर नहीं, नहीं ना, ना वहाँ ना आने का रास्ता है, ना जाने का रास्ता, केवल है। उसमें कैसे आओ? ये जो बातें हो रही है, नंगरा साधु मन ला वो तो राजिम कुंभ की बातें हो रही है, मंदिरों में हाँ, हाँ, वो हाँ, बाहर के आदमी आते, गवर्नमेंट आते, वो तो मरत हे बेचारे भूखे मारे, पेमेंट ना आथे, तनखैया साधु आते। हम तो आज तक नहीं गया, मैं राजिम में गाँव में आज तक नहीं गया हूँ, एक दिन नहीं गया हूँ, आज 11-12 साल कबो कबो। फिर आप कैसे? वो जो आते हैं, पैसा लेकर आते हैं, भाजपा का प्रचार करते हैं, गवर्नमेंट। एकर आंदोलन के एक बात मैं समझे हूँ तो बस, जब तक यहाँ के मंत्रियों को घेरे नहीं रहोगे, जब तक आपकी मांग पूरी नहीं होगी, तमाम मंत्रियों को घेरे रहें, चाहे उसकी बड़ी कीमत चुकाएं। अरे भाई, कमती जगह धो ले भाई, बड़े भारी जब गड़बड़ होय, बहुत कचरा फैल गया, तो कैसे समाधान करोगे? कैसे समाधान करोगे? इसके लिए गांधी जी, हमन अपन जीवन ल गंवा देन, कविता कहानी लिखत लिखत बुढ़ापा में जय राम, श्री राम, भक्ति भाव प्रकट कर रहे, सत्यानाश कर रहे। दरअसल जीवन क्या है लिखा, मैं से बड़ा प्रभावित। ऊपर करे, मुझे फिर से पैदा कर दे, फिर से जवानी लौटा दे। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। मैं कृष्णा रंजन हूँ, राजिम में मोर नाम उपासक भागवत दास है। पवन दीवान मेरे गुरु हैं, उनका वहाँ भी एक भाजपा के एमएलए, जब हमें कब्जा कर ले गाँव में, वो सन्यासी के गद्दी। आज तक भारत में ऐसा नहीं हुआ है। सन्यासी की गद्दी, सन्यासी बैठता है मठों में, आश्रम में, जहाँ भी वो मरता है, तो ओकर चेला बैठही या ओकर हकदार बैठही, एमएलए नहीं छपा, लेकिन वहाँ ये प्रयोग हुआ है, सरकार के पैसे।